के प्रेरणा स्रोत आदरणीय हमारे बड़े भैया। और राजनीति में युवाओं की इस समय बहुत जरूरत है। पुराने ख्यालात के लोग तो सिर्फ राजनीति को जी सकते हैं, लेकिन राजनीति सिर्फ जीने के लिए नहीं है, और राजनीति कुछ करने के लिए भी बना है। और हमें विश्वास है कि आपके जनता जनार्दन, आपके क्षेत्र के जनता जनार्दन ने जब आप पे विश्वास किया है तो वहां के लोगों का मनोबल टूटेगा। मैं बहुत बहुत दिल से धन्यवाद देता हूं आदरणीय अरविंद यादव प्रधान जी को। ये पुनः 200 रुपया पुरस्कार देकर के हौसला बढ़ाए हैं। कोट कोट प्रणाम, धन्यवाद है, आशीर्वाद की कामना है। बड़ी सुंदर माहौल और बड़ी सुंदर लोगन के जमावड़ा। एक लोग 1000 आदमी को भारी बालन काहे कि राती में केहू घर से बोरी निकल ना चाहेला, जब जे निकल गइलो के योद्धा कहल जाला। आ योद्धा अकेले ही हजारों पे भारी है। बड़ी योद्धा बड़ा कुछ ऐसनो योद्धा उनके घर से बगैदल गइल हो। लइका बा हां फोन दे के बगैदल हो सब जे जे में खेलत रही है जे त धन्यवाद बा, प्रणाम बा सबके। बड़ी सुंदर माहौल के देखते हुए मटर जी कुछ नहीं हमारी मिजाज लायक गीत बजावा, जैसे कि बड़ा थकान हो गई हमके आ जाओ, बड़ा काम आवल जाए। हमार प्रसादी तो के फायदा कर देलबा एही से कहला केवल करो। हां गुरुजी ले प्रसादी ले करो। गुरुजी ले नहीं यार, हम लोग रखले प्रसाद। ए भैया लगन का माहौल भी चलता रोज लगन। अगर तनको आदमी सुतता तो कहीं हॉर्न का आवाज सुनाई देता, कहीं डीजे का आवाज सुनाई देता, कहीं सहनाई का आवाज सुनाई देता, भोरवा में रोवे का आवाज सुनाई देता। हर जगह लगन का लगन चलत बा। लगन में आप लोग देखले हो, लगन 3 प्रकार के होले। लगन 3 प्रकार के होले। एगो बारात होले, एगो बर बारात होले, एगो बरबरात होले। कैसे कैसे भैया? बारात जौन होले जौन में दुल्हा भी निक होलन, बाराती भी निक होलन। आ एगो बर बारात होले जौन में खाली दुल्हा निक होलन। बरातीन के खोजे के ऊपर लगे भैया चला पानी पी लो, कुलो आधार स्टेज भुला जाला। एगो बरबरात होले जौन दुल्हो 4 पैक मार के टाइट बा, बरातियो 4 पैक मार के टाइट बा, आ दुल्हा का बाबू तो सबके दारू बांटे में ही तवा बा। तो 3 प्रकार का एगो बारात होले, एगो बर बारात होले, एगो बरबरात होले भैया हो। लेकिन हम जौन बारात के बात बताओ थे, वो बारात खाली हो, ओकरा में दुल्हो निक हो, बाराती भी निक हवन और दुल्हन भी निक हिया। जमाना सिस्टम चल रहे बा जयमाल पर। जयमाल को 5 गो लड़का पहले ही से तैयार रहता ना सब। हाँ ये अलर्ट बा सब मोबाइल लेके। जब दुल्हन का संगे 4 गो सुघर सुघर लड़की अइली सन तो यानी कमी में जना तक बिना छिलले रसगुल्ला जाता, लार चुए लागल। आ जब चुए लागल तो लगना कुल हर जयमाल होता है यार अपन। अच्छा पहलवा जब नया नया नंबर का सिस्टम आई रहे तो घरे से बारात जाए पहले एक गोरा कुल नंबर लिख के पॉकेट में रखा। तो घरी कबड़ा जी कोनो अंगूरी कोनो खल्दी में हाथ जाई तो निकले के चाहिए। सीबीआई का रेट ना उतना पड़ता है जितना नंबर पॉकेट से निकले। लड़का जमाल का सेट पर फ्लैट करत पा लड़की के। लड़की का कहत बिया मास्टर, लड़का का कहत बा।
ई आपस का बात बा साधु जी तोहार के जमाल भइल नहीं जब जमाल भइल नहीं ऐसे जानकारी नहीं के हाँ? अच्छा खलास पे पोखरा पर ई बारात के रह लइका फलट कर हो लेके पन के फोन चमकावता हो लेके पल के फोन चमकावता हौ हमके लफुआवा बतावता हौ हमके लफुआवा और पुरस्कार ए राम प्रवेश यादव और कमलेश यादव ट्रैक्टर मालिक गोसाईपुर ये पुरस्कार शानदार जानदार 20 रुपया पुरस्कार दिल बानी कोट कोट नाम दिल से धन्यवाद बा आशीर्वाद बा और आशीर्वाद आप लोग जो देत बानी एकदम करेजा फोड़ हो गए दिल से धन्यवाद भी बा आशीर्वाद की कामना बा हो लेके ये पल के फोन चमकावता लेके ये पल के फोन चमकावता हौ हमके लफुआवा बतावता यहाँ तक तो सही रहा लेकिन लड़की का बियाह हो गई आज जब गई बा घरे तब परेशानी ओकर बा गीत बड़ा वायरल बा प्रधान जी ये गीत बड़ा वायरल बा बहुत वायरल गीत बा लड़किया कहती का हम बानी 17 बलमुआ 23 साल के ई गीत हमके पहचान दे दल ई गीत आज लोगन के इतना जबान पे बा कि जवन गीत ट्रेंडिंग भैया ट्रेंडिंग स्टार खेसारी लाल जी गइल वहां गीत दब गई जब हम अपना आवाज में गइली तब फिर वायरल भइल भैया बुला के और बड़ा सम्मान बड़ा दुलार दहलन लड़की का और लड़का का संवाद रहे लड़का लड़की का संवाद में लड़कवा का तनी उमरिया बेसी रहल लड़किया के उमरिया तनी अच्छा तो लड़की सोचत रहल कि हमार बड़ा हल्ला कइले बनो सो कि बड़ा पढ़ल लिखल लड़का से बियाह भइल बा आज बड़ा पढ़ल लिखल त लड़किया तैयारी करत है कि पहला दिन है त का कहीं है अच्छा तो पहला दिन गइल केवाड़ी खुलल केवाड़ी खुलते करे जा पे हक ध्यान धदल से लड़की के मतलब का कहीं है का पूछी है त लड़कवा जाके खाली पंखा चलत रहल पंखवा बुता के चले गइल बहरी लड़किया करस के कुछ पूछला नहीं कुछ कहबो ना कइलो हां ई पंखा बुता के बहरी जाता रे हां के हम के बला समझत हूं ए भैया तो दूसर का दिन जब लड़का गई तो लड़किया सोचलस कि आज कुछ बोली है कुछ बतिए यहाँ जरूर दूसरा का दिन गई लड़का तो बाउल बरत बाउल पंखा बुता के बरिया गई मेरा रुकलाई धरस के कहियो पंखा बुतावेला कहियो लाइट बुतावेला खाली बिल बचावेला बिल अच्छा बिजली बिल हां भैया कहां बिजली बिल बचावेला लड़किया करस के हमसे कुछ बतियाव लड़कावा कस के कुछ बतियावलो जाला का कस के हां 3 दिन के बाद लड़का पूछता कि अच्छा तोहर का नाम हो अब लड़की गरम भइल करस के 3 दिन के बाद नाम पूछता ए नतीव को बेटा सदिया का कटवा पर तोहर मौसी का नाम लिखा रहे तोरे बहिन का नाम लिखा रहे केकर यहाँ के करिया मान जा लड़किया कहतिया का हम बानी 17 बलमुआ 23 साल के भौजी रे जवनिया राखी खतरे में
अरे कमरिया तो तू खइबे नु करी ऐसे ना हो तब कैसे हो बस तनी वीडियो कॉल में आवा भैया जैसे गंगा चैनल टीवीया पहले उले रहला। अच्छा तई माने ये तना आदमी ठंडा में वीडियो कॉल देखे खातिर आइल बनो कि विराह सुने खातिर आइल बनो? नहीं नहीं तू हिलेबो तो देखी हां जा कर्मचारी नेताजी आदरणीय हमारे गांधीवन जी अजीत सिंह जी के द्वारा ये पुरस्कार आई बा शानदार 100 रुपया कोट कोट प्रणाम बा दिल से धन्यवाद बा प्रणाम बा ए उजागिर भैया तू कहल का चाहता रहो ए भैया तनी आज वीडियो कॉल में तनी हिला के आ जा। अच्छा हिला दे आहो अच्छा तोके हम ढेर हिलाइला तो ठीके लागेला कि बेकार लागेला? नहीं नहीं हमके तो बढ़िया लगेला। हाँ? अच्छा ये अरवा सबे बताई जे हिला दे कि सदा सदा छोड़ दे अहे और अरे दादा सब कर मन हो हिलवावे को ओ ये आदमी हिलवावे लो हां सिकंदरा पूर्व बलिया जिला से हमारे गार्जियन हमारे अभिभावक जी बहुत शानदार कार्यक्रम कराते हैं और बड़ा सम्मान करते हैं कलाकारों को और जे ठेला के नथबो करेला बड़ा धन्यवाद बा बड़ा सम्मान बा ये शानदार पुनः 200 रुपया पुरस्कार हमारे अरविंद यादव युवा प्रधान ये आपके द्वारा पुरस्कार पुनः दिया गया दिल से धन्यवाद बा। जब आप लोगन का मन बा तो आपे लोगन का मन में हमरो मन बा आई तन की सहिला देता नहीं कैसे रुका रुका खास कर मत कर ढील पर ना देखो लड़किया कहती तनकी सा हां तनकी सा मिलावा तनी हां हमें पसंद बा केरवा लोग के पसंद आई काजी हां जी आइए हम पानी सतरा बलमुआ तेईस भौजी रे जवनिया राती खतरे में जाके केतनो नीमन होई तो सताइबे नुपरी केतनो नीमन होई तो सताइबे नुपरी ओ लइका कहतिया का कहतिया एतना फरक काउरिया रे एतना फरक काउरिया अरे कमरिया कमरिया आदमी आइल बना जे पैसा दे के बिरहा सुने तो वीडियो कहीं को बिरहा सुनाओ तो फ्री में मन करा गोलू यादव जी हाँ आपके द्वारा पुरस्कार 50 रुपया गोलू भैया के प्रणाम दिल से धन्यवाद व आशीर्वाद की कामना हो आदरणीय फुल्लन यादव जी सतरसण की ऐतिहासिक धरती से आपके द्वारा पुरस्कार व कोट कोट प्रणाम दिल से धन्यवाद बा आशीर्वाद बा कैसे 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 केतनो नीमन होई सताइबे नुकरी अच्छा यहाँ फरुआही ना चलाए ना कुल की नहीं आयर ना अच्छा तो हम लोग का एगो स्टेप हम बताओ तनी देखिए एकदम सेम टू कॉपी रही एकदम सेम टू कॉपी केतनो नीमन होई सताइबे नुकरी एतना
प्रसिद्ध है उन लोग के। अरे ये तना फरा ये तना फरा कमरिया में, अरे कमरिया कहतिया अरे की डरे हमरा रुआ हो जाता हो, बिहार निवाजीपुर आपके द्वारा पुरस्कार कोट कोट प्रणाम बा, दिल से धन्यवाद बा। ये छपरा वाला बिहार का जी, हाँ दिल से धन्यवाद बा, प्रणाम बा, आशीर्वाद की कामना बा। अरे की सोची सोची लइकिया कहतिया अरे भले शादी क के लैला टच नहीं करे दे, ए प्रधान जी आदमी एगो बाउल किने जाला फिलिप्स का कहला कितना दिन का वारंटी बा, आई कमर के वारंटी के गारंटी के बाटे ई नहीं खे कमर कब कमरा हो जाए के जानत खइबही के ऊपर डिपेंड करता। अरे भले शादी को के लइला टच नहीं करे दे, अरे मिली ना जवाब बदले दे हम, अरे कितना दिन ले चलइबा ई वारंटी लिख के दा, अरे कितना दिन ले चलइबा ई वारंटी लिख के दा, अरे कमर अरे कमर अरे भर दे ही सोनावा के सेट चाहिए, उहे पटना में दू गो फ्लैट चाहिए, लइका कहे के करे जा अरे तू जितना खर्चा कहबू हम उतना करेब, तोरा खर्चा से भागल हमार दिन मत पूरी हो, हम संतोष पागल ना है 12 किलो हो के देबू। हाँ लइकिया कहतिया कि ऐसा मत करो, तब लइका कहता का अरे पन पूजे ढेर तू चिरुई उड़नबाज हो, अरे पन पूजे ढेर तू चिरुई उड़नबाज हो, पूजली हमर उड़नबाज हो, पूजली हमर भगवान श्री कृष्ण को लगा दे पूर्वी भगवान गोपियन के छोड़ के आज जब निज धाम के गइलन इतना पंच परमेश्वर लोग बानी, आज भगवान का चर्चा भइल बा। वाह वाह वाह। जब गइलन तब परसों दिन कह के गए रहन कि परसों दिन में आ जाए, परसों कही आवन श्याम गए
अब कैतिक दिन बीते परिसो परिसो न घटे परिसो न बढ़े परिसो परिसो में बीते परिसो कई गो परिसो बीत गई भगवान श्री कृष्ण अइले ना आ जब अइले ना उद्धव जी पाती लेके आइल बड़न गोपिया रोवत पाड़ी आवल जा ए दवा की दुकान पल्स मेडिकल स्टोर ठीक है अंग्रेजी आयुर्वेदिक एवं पशुओं की दवाओं के विक्रेता हैं आदरणीय सर्वजीत कुमार जी सैदपुर चट्टी निकट शिव मंदिर बलिया ये आपके द्वारा पुरस्कार 50 रुपया कोटि प्रणाम दिल से धन्यवाद बा। अब दवाई का या डॉक्टर साहब को हम का आशीर्वाद दें या का नहीं दें हम बड़ा दुविधा में फंस जाइला अगर डॉक्टर साहब को पैसा ले ले तो बड़ा दुविधा में ये बदे फंस जाइला कि कह दें कि खूब तुम्हार दुकान चले तब वो आदमी के दिक्कत बा आदमी बीमार हुए तबे दुकानियों चली काजी आदमी हम कह दे कि खूब भगवान से मनाओ तनी कि आपका डॉक्टरी चले तो आदमी एकदम छहट मचा दिए तबे दुकानियों चली अब पैसा वाले के नहीं बोला तो डॉक्टर सब कहे कि पैसा वाला प्रचार नहीं कइले बड़ा साफ और छुछुन्नर होली हमन का हाल हो जाला लेकिन ठीक बा बहुत डर नहीं लेकिन कुछ डर तक आदमी बीमार होकर के आपको रोजी रोटी चलो सर्दी जुकाम तक ठीक रहो धन्यवाद। कहीं के कइलो अरे आई परसों हो